धाम ने, हर धिन धिन कलिया नाडी री पाल। धिन नाम नखतेश रो, सिद्ध भगतां रो प्रतिपाल। दातार थारे नाम री माड़ी होई रे पिछाण। अरे कई दिन बीत्या बालपणे म्हारा, कई दिन बीत्या अणजाण। भभूता सिद्ध रो नाम इण जुग में चावो घणो। अरे रटता रेवो दिन रात। थे रटता रेवो दिन रात, नेचो राखो नेक धणी। बोलो सिद्धराज सोलंकी महाराज की जय हो। तो देखो भक्तों, एक कलयुग में अरे भभूता सिद्ध वाह। देवलोक गया वे टेम में कई देखो भभूता सिद्ध रे कुटुंब परिवार भाई भतीजा वाह। सिगला में बड़ो दुख होयो। हाँ। और भभूता सिद्ध ने खत्म होया ने तीन ही दिन होया खाली। अरे। और बेन ने लावणे, सिणगारा बाई ने लावण वास्ते भभूता सिद्ध गया परा बेन रे हासरे। जय हो। भूरे रंग री सांड ले परा। वाह। और कई बेन ने जार हेलो करे। अरे, अरे। और बेन निर्भय री नींद हूता। वाह। और बाने कई ठा म्हारो भाई देवलोक हो गयो। हाँ। क्योंकि पुरानी टेम में कोई फोन होता कोनी। हमाचार कई दिनों पहुंचता। और छोटी उम्र में परणा देता, 9 साल री ने सासरे भेज देता। अरे। क्योंकि पुरानी टेम में 11 साल तक परणाता और बीरो कन्या रो धर्म मानता। जय हो। और छोटी उम्र में बाई ने परणाई। वाह। और बाई ने कई ठा भाई म्हारो भाई देवलोक हो गयो। अरे। तो वे टेम में सुबेरी 4 बजे टेम भभूता सिद्ध जार बेन ने हेलो करे सूता ने। हाँ। अरे सूता कयो सुख भर री, अरे नींदड़ली मारी बेनड़ली, अरे सूता कई रे निर्भय नींद सुण लो मारी। अरे सूता, भाईड़ा सूता कई रे सुख भर। अरे। भगत और भगवान की जय हो। भेळे प्रभात जार बाई ने हेलो करियो के बाई। हाँ। एक हेलो करियो, दो हेला करिया, तीन हेला करिया, तीसरे हेले में बाई उठ परार बारे आवे। अरे। आगे भूरे रंग री हाइंड लियोड़ी। वाह। और पितलियो पिलाण कसियोड़ो। जय हो। और बाई ने हेलो करियो जिते में बाई के ओ भाई थे? हाँ। के हाँ बाई मैं। ये है। चुंदड़ी रो साफो पितरंगो पेरियोड़ो। जय हो। धोती चोलो, काना में मुरके पेरियोड़े। वाह। हाथ रे मांयने गेड़ी लियोड़ा, होंठ झालियों ऊभा। अरे, अरे। पगां मांयने पगरखी। वाह। और बबूता सिद्ध बैन ने हेलो करियो जिते में बैन उठ परार बारे आया। आया। और बाई देख परी। हाँ। भाई ने मन में करड़ो राजी हुई। हाँ, कोट गई हो, खुशी हुई। के भाई धिन घड़ी धिन भाग थे। आज म्हारे आणे आया हो। म्हारे आणे आया हो? के हाँ भाई, हूँ आणे आयो, तने लेवण ने आयो। अरे, अरे। जा थारी सासू ने बैठी कर। वाह। और हूँ होंठ बांध परो रहूं। अरे, अरे। बाबूता सिद्ध जी होंठ ने झेक परी। वाह। खूंटे बांध परा जावे। अरे। बाई सिणगार आपरी सासू ने जार के बूजी सा। हाँ। तो आथूणी मगरे में सासू ने बूजी सा कह्या करे। केवे। और के बूजी सा। हाँ। म्हारो मांझे भाई बबूतो मने आणे आयो है। अरे, अरे, लेवण ने। अर थे बेगा उठो। वाह। तो के बेटा बींदणी। हाँ। थे चा करो। वाह। और हूँ थारे हुसरे ने हेलो करूँ जको हगे जी कने हथाई करी कहीजे। अरे, अरे। तो वे टेम में हाँ। बाई सिणगार सासरे जार बबूता सिद्ध हुसरे हूँ हथाई करी। जय हो। बहनों जंवारड़ा करिया। अरे, अरे। और सगी जी ने कहो, सगी जी म्हारे बहन ने लेवण आयो हूँ। हाँ। और थे बहन ने मेलो जकी बात करो। वाह। तो वे टेम में कहो, बिल्कुल ले जाओ सा, थाने मना कुण करे? अरे। तो बाई सिणगारा ने चोखी तरे बबूता सिद्ध। हाँ। कांई सासरे हूँ ले परा पाछा चारणियां गांव में कांई देखो, कवि लिखे है। यही जाणी जे। अर के हाथ रे जोड़ सिद्ध हम करी रे कल्पना। अरे कोई सासू जी ने जाय समझाय दिया। अरे हाथ जोड़ करी रे कल्पना। ए बीरा सासू जी ने समझाय दिया, ओ समझाय दियो। आणे आयो रे म्हारो जामण जायो जायो। जानो बबूतो कही रे नाम जी, लाला नाम जी। आणे आयो रे म्हारो मावड़ियो जायो। बोलिए बबूता सिद्ध जी महाराज की जय हो। हाथ जोड़ करी कल्पना। जय हो। और सासू ने ससुरे ने के आज बाई सिणगारा ने लेर बबूता सिद्ध के ले बाई। अरे। थारी हंदूक ले ले। वाह। और हंदूक धार परा। आज। मिनख रो रूप कर परा पाछो हागण रूप कर बैन ने लेवण गया। जय हो। हांड रे माथे पिलाण कसियोड़ो बाई ने। हास। लारले आसण बैसां परी, आप आगले आसण बैठ। जय हो। हमें हांड ले परा'र भभूता सिद्ध। हास। सारणियां रा गांव आवे। वाह। और घरूं 1 मील उरिया। हाँ। धोरे रे माथे हांड ने झेक परी। अरे। अर बाई ने संदूक दे दी के बाई तू घरे हाल। हाँ। हूँ ये हांड रे दावणो दे रहा हूँ। अरे। भभूता सिद्ध रे कने एक बोरड़ी री छोटी सूखोड़ी तड़ी। वाह। लकड़ी होती जकी धोरे रे माथे रोप दी। अरे। अर के बाई, हूँ ई डेरी में हांड ने छोड़ रहा हूँ। हाँ। अर तू घरे हाल। अरे। तो बाई सिंगारा के हाँ बाई, थे हांड रे दावणो दियो। हाँ। अर हूँ ढोणी हालूं। वाह। तो भभूता सिद्ध बा बोरड़ी री तड़ी जकी ने हेंजियो रोप। हाँ। सूखी रेत रे मईने, धोरे रे मईने हेंजियो रोप परा'र गया परा। अरे, अरे। अर डेरी में हांड ले परा ढळे। हाँ। इन्ने बैन सिंगारा संदूक ले परी ढाणी में बड़े, ज्यों ही बैन बड़े घर में रोवा कोको शुरू हो जावे। अरे, अरे। बाई सिंगारा विचार करियो है, रोवे क्यां है, काई हो गयो अरे? हाँ, काई बात बण गई? माँ भिड़मल ने जा'र पूछे, माँ थे रोवो क्यों, काई हो? हाँ। बेटी ने देख'र माँ घणी रोई के बेटा, थारो भाई भभूतो देवलोक हो गया। अरे। और भभूतो स्वर्गा सिधां गयो। हास। तो वे टेम में बाई सिंगारा के माँ, मुंडे मुंह संभाळ'र बोलो। वाह। मारो जायो भाई है मारो, और ऐसी बात करो नी, मारे काळजो बळे, पेट बळे। अरे। और थे क्यों को भभूतो देवलोक हो गयो? हास। भाई भभूतो मने मारे सासरे हूँ ले'र आयो है। जय हो। और चोखी तरह ले'र आयो, मारे सासू ससुरे हूँ हथाई करी है। हास। और मारे सासरे आया है। अरे। और मने भूरे रंग री सांड लियोड़ी। हाँ। और पितलियो पिलाण करियोड़ो। जय हो। और बी धोरे रे माथे मने छोड़िए के बाई तू ढोणी हाल, हूँ हांड रे दावणो दे रहा हूँ। हाँ। गोमन सिंह जी के बेटा, आ कोई बात हो सके? हाँ। के नहीं पिताजी, थे मानो चाहे ना मानो, बात हकीकत है। और मारी नहीं मानो तो हालो बी धोरे माथे। देख लो। बी डेरी में ऊंट हांड रे दावणो देवण गया है। अरे, अरे। हूँ थाने पग बता दूं भाई रा मारा। हास। तो ठाकर के बात काई करे तू बाई एड़ी? हाँ। आज भभूते ने देवलोक होया ने 4 दिन हो गया। अरे, अरे। और तू एड़ी बातों करे? हास। तो के हालो जीसा, मारे हागे हालो थे। हाँ। तो वे टेम गोमन जी ने। हास। और गांव रा चार पांच मिनख जावे। जावे। और बी धोरे माथे जा'र देखे तो हांड झेक्योड़ी। हाँ। पगरखी पैरोड़े मिनख रा पग। अरे। और बा तड़ी रोपी सूखी जकी मीनो एकदम कीड़ा काढ़ परी बोरड़ी हरी होण लागी। जय हो, जय हो। बा सूखोड़ी लकड़ी जकी में ते बोरड़ी रा पत्ता निकलण लाग गया ऑटोमेटिक। अरे। और बाई सिंगारा के देखो आ तड़ी भाई भभूते रोपी। वाह। ए सांड रा पग है, भाई भभूतो के हूँ डेरी में हांड रे दावणो दे रहा हूँ। हाँ। और भाई दावणो देवण गया और मने कहो तू ढाणी हाल, हूँ थारे लार लार रहूं। अरे, अरे। और थे को भभूतो खत्म हो गयो है, झूठी बातां क्यां करो? हाँ। कई गयो ने भाई कोई थोड़ो आगे गयो परा एवड़ संभालने। हाँ। एवड़ कनी इने मिने गयो परा, सांड ले परो एवड़ लावणे गयो ला। अरे, अरे। ठाकर गोमन जी के बेटा तने कांकर समझावां। हाँ। मारे हाथ में अग्नि दाग दियो बेटा, तने कई बावळी होगी तू। अरे। तो वे टेम में बाई सिंगारा। हाँ। आपरी माँ ने जार कई केवे। यही समझे। हमके आंसूड़ा ढळके रे माई ने, कुण रे धीरज बंधावेलो। आंसूड़ा तो ढळके माई ने, कुण धीरज बंधावेलो। मावड़ी रो जायो भभूतो, मने लेवण आयो माँ। मावड़ी रो जायो भभूतो, मने लेवण आयो माँ। मने लेवण आयो ये माँ, मारे सासरे जायो माँ। मने लेवण आयो रे वीरो, सासरे जायो माँ। आज की रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड, सिंध गुरु गांव। रिकॉर्डिंग कर्ता ताराचंद जी सोनी, गांव सिंध गुरु। ऑर्गन प्लेयर भाई आनंद श्री बालाजी और ढोलक पर ढोलक पर भाई देवीलाल, गांव सारुंडा और नगाड़ा पर। गांव देशटोक, भैरू राम जी शर्मा। पैड बजाओ भाई सवाई जाजड़ा और सहयोग में भाई सरवण सेन। गायक गुरुदेव सीताराम जी पंचारिया, भिखाराम जाजड़ा। धन्यवाद। अरे आंख्यां में आंसूड़ा बेवे जामण जाए रे कारणे मां। आंख्यां में आंसूड़ा बेवे जामण जाए रे कारणे मां। अरे आ कांई बातड़ली रे कई मां काळजियो थररावे मां। मने आ कांई बातड़ली रे के मां काळजियो थररावे मां। मारो बीरो बबूतो मने, अरे मारो रे बीरो रे मने, लेवण कारण आयो मां। अरे सासरिये सूं आवणो करी भाई बबूतो लायो मां, भाई बबूतो लायो मां, बीरो बबूतो लायो रे, भाई बबूतो लायो मां, बीरो बबूतो लायो रे। बाई सिणगारे रे आंख्यां में आंसू छूट गया और मां रे गळे मिल रोई के मां। हाँ। ए मने कांई बावड़ दिया, ए कांई समाचार दिया। अरे। ठाकर गोमन जी रे गळे मिल र के जीसा, ओ मने कांई समाचार दिया। अरे। मारो मां रो जायो भाई बबूतो मने सांड ले परो और आणे कर परो लेर आयो, थे को बो सुरगां सीधा गयो। आज। बैन ने, हाँ, बड़ो भारी दुख होयो बाई। वाह। अर बात सुणता ही बाई रो बाको छूट गयो, बोली राख्यो नहीं रे। अरे। अर झरा झरा रोवे के मां। हाँ। भाई बबूतो मारो लाड राखतो, मारे मन राखतो। जय हो। अर मने लेवण ने आतो मां, थे ए हमाचार दिया, मारे काळजे में हेड़ा खंचे मां, एड़ा हमाचार थे मने क्यों दिया? वाह। बोले बाई। हाँ। होनहार करम गति न्यारी, जो लिखियोड़ा विधाता रा लेख है नी, बे कदी टले कोनी। हाँ। और अपरे इता ई संजोग होता हाथे रेणे रा। अरे। बे रावळिया तो रम गया बाई। हाँ। अर तू के मने लेवण आयो। जय हो। ठाकर गोमन जी के वास्तव में देव बड़ो चमत्कारी प्रगटी। हाँ। और चार दिन महीने ऐसी लीला करी है, धन्यवाद है। अरे, अरे। और तो तीसरो पर्चो बैन सिणगारा ने दियो तो। हाँ। और 12 दिनां रे महीने 12 पर्चा दिया, जिते में कांई गांव रे महीने कुओ बावता लोग। वाह। और कई जणा ने ठा को तो नी, वे बबूतो देवलोक हो गया। हाँ। और मार्ग रे महीने। अरे। देवासी जात रो। हाँ। और सात आठ ऊंट लियोड़ो मार्ग पे। अरे। और ऊंट ही तिसा हो गया और देवासी तिसो हो गयो, मन में जाणियो सांस निकली। हाँ। अरे ऊंट रू भळे मारी। ए पाणी नेड़ो नेड़ो नहीं है। और बबूता सिद्ध रे हाथे रमण वाळो आदमी। अरे। और बबूता सिद्ध रो संगळियो साथियो। वाह। और देवासी धोरा में तिसा मर लागो जके टेम बबूता सिद्ध एक लोटो लियोड़ो पाणी रा। अरे, अरे। एक लोटो पाणी लियोड़ो हाथ में और सामा जावे। जावे। देवासी पूछ्यो, कंवर जी, थे हिदर जाओ? पण बी देवासी ने ओ ठा नी के बबूतो देवलोक हो गयो। हां। और बबूता सिद्ध ने चलिया ने 5 दिन होया। हां। पांचवें दिन देवासी ने जार सैन रूप परचो देवे। ए दर्शन देवे। और देवासी हाथ में ने लोटो देखियो, बोले, कंवर जी हिदर जाओ? के भाईड़ा, हां। हिदर ही को जाऊं नी। हां। तो देवासी के, कंवर जी, तिसा मरते रा प्राण निकले मारे ई ऊंटां रा। अरे। ए मारे कने चार-पांच ऊंट है, ए तिसा अर मैं ही तिसूं, कई करूं बापजी। हां। तो जिक टेम रेत रो एक खमोलियो करियो। वाह। रेत रे मांयने एक खाडो कर, एक लोटो पाणी घालियो। वाह। और एक लोटो पाणी घाल र केवे, ले भाई। ए हे। थू ही पी ले, थारा ऊंट ही पी ले। हां। पण वो पाणी निवड़े कोनी। वाह। तो देवासी भी एक लोटे पाणी में धाप र पी लियो। जय हो। और बी एक लोटे में पांच ऊंट पा लिया, पण पाणी सूख्यो कोनी। अरे, अरे। पाणी आगू आगे बधियो। हां। ऐसी लीला करता बबूता सिद्ध। अरे। और बबूता सिद्ध रो बैन रो परचो। हां। कई भगत कल्पना करी और कई सिद्धां री लीला गाई। यही जाणजे। जाणकार तो पुराणा पुराणा है, या बात तो सही बात है। बिल्कुल गाऊं साहब। तो बैन ने परचो दे और देवासी ने दियो। अरे। और काली नाडी रे धणी री लीला गावे। जय हो। और कई देखो भगत अरदास करे। यही जाणजे। अरे बकुड़ दमा में दादा, अरे थारे ढोल बजावे जी, अरे गावे रे सारोड़ी दादा रात दनी। ये बकुड़ो दमा में ढोल बजावे, गावे रे सारी सारी रात रही। ओ कलिया रे नाडी रे सामने भाई, जावे नर और नाव धणी रे। ओ कलिया रे नाडी रे सामने। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। धुणे रे श्याम की जय हो। बबूता सिद्धादे की जय हो। इसी प्रकार रो परचो भक्तां सिद्धां दियो। दियो। बोलिए भगत और भगवान की जय हो। 22 सिंगारां रे परचे में 100 रुपया ताराचंद जी सोनी, गुरु कृपा डीजे साउंड वाळां तरफ हूँ 100 रुपया भेंट करिया, बना मारी मनोकामना पूरी करे, नंदन बाबो अन धन भंडार भरे। बोलिए भगत और भगवान की जय हो।